नमस्कार। जय श्री जगन्नाथ। ज्योतिषाचार्य डॉक्टर सस्मिता मिश्र सबुदिन पर आपण नहीं आसी ग्रह मान अवस्थिति पंचांग और दैनिक राशिफल विषय आसतु जाना ग्रह मान अवस्थिति संपर्क में। मंगल मेष राशि रे, देवगुरु बृहस्पति सहित रवि बुध वृष राशि रे, शुक्र मिथुन राशि रे, चंद्रमा सिंह राशि मध्याह्न केतु राशि को कन्या राशि को केतुक सहित संचरण करेंगे। शनि कुंभ राशि रे, राहु मीन राशि रे संचरण कर। आज पंचांग 2024 मसीहा जून मास 14 तारिख विक्रम संवत 2081 शकाब्द 1945 साल 1431 गजपति अंक 68 रवि उत्तरायण गति ग्रीष्म ऋतु ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष शुक्रवार रात्र 12:01 पर्यंत अष्टमी तिथि पर नवमी तिथि पूर्व फाल्गुनी नक्षत्र रात्र 8:25 पर्यंत अश्रुक योग पर व्यतिपात योग दिवा 10:46 पर विष्टिकरण रात्र 12:01 पर्यंत भवकरण। आज सूर्योदय प्रातः 5:10 सूर्यास्त संध्या 6:10 राहुकाल 10:05 रु दिवा 11:25 पर्यंत राहुकाल समस्त कार्य वर्जनीय। बिछा धनु मीन राशि घातचंद्र, कर्कट और मकर राशि घातचंद्र दिवा 12:35 पर वृष राशि घातचंद्र। गोचर कुंडल में चंद्रमा सिंह राशि मध्याह्न कन्या राशि रवि नक्षत्र को संचरण करेंगे। राशिचक्र क्रमानुसार 12 राशि कि प्रकार फल प्रदान करेंगे आसतु जाना। राशिचक्र प्रथम राशि मेष राशि, पंचमस्त चंद्रमा रवि नक्षत्र देवगुरु प्रभाव में संचरण करेंगे। महत्वपूर्ण योजना कार्यकारी हो पारे। गुप्त शत्रु मान प्रति सावधान रुहतु। माता सहित मतभेद सृष्टि हे। विदेश यात्रा सफलता लाभ करपारती। कार्य क्षेत्र में उच्च अधिकारी सहयोग मिल। जीवन साथी सहयोग लाभ करेंगे। दिनटी को सुखमय करने को जल बुंदाए हलदी पकाई स्नान करंतु एवं कपाल रे लाल चंदन टीका धारण करंतु। वृष राशि, चतुर्थस्थ चंद्रमा रवि नक्षत्र राहु प्रभाव में संचरण करेंगे। बड़ भाई भौणी सहित तालमेल ठीक रहा। पूर्व दाम्पत्य मतभेद दूर हो। आर्थिक क्षेत्र में सफलता लाभ करेंगे। अविवाहित मानकर विवाह प्रस्ताव आसपे। नूतन योजना कार्यकारी हो। एकाग्रतार सहित कार्य करंतु सफलता लाभ करेंगे। माता स्वास्थ्य समस्या सृष्टि हो पारे। दिनटी को सुखमय करने को हनुमान पाखे राशि तेल दीपटीए जलांतु। मिथुन राशि, तृतीयस्थ चंद्रमा रवि नक्षत्र शुक्र प्रभाव में संचरण करेंगे। नूतन योजना कार्यकारी हो पारे। पिता माता सहयोग मिल। जीवन साथी सहयोग मिल। प्रतियोगी परीक्षा विद्यार्थी सफलता लाभ करेंगे। दिनटी को सुखमय करने को प्रातः काल हनुमान चालीसा और पाठ करने सहित राशि तेल दीपटीए जलांतु। कर्कट राशि, द्वितीयस्थ चंद्रमा रवि नक्षत्र शुक्र प्रभाव में संचरण करेंगे। कार्यक्षेत्र में योजनाबद्ध भाव में कार्य करंतु। मानसिक अस्थिरता दूर हो। आर्थिक अभिवृद्धि घटो। धन प्राप्तिर योग रही। आत्मविश्वास वृद्धि घटो। दिनटी को सुखमय करने को शिव रुद्राष्टकम पाठ करंतु। सिंह राशि, लग्न चंद्रमा रवि नक्षत्र शनिदेव प्रभाव में संचरण करेंगे। क्रोध अहंकार ठारू निजक दूरे रखंतु। वाद विवाद ठारू दूरे रुहतु। कार्यक्षेत्र में सावधानता अवलंबन करंतु। संपर्क में वैचारिक मतभेद सृष्टि हो। गुप्त शत्रु और धोखाबाज मित्रों ठारू दूरे रुहतु। माता स्वास्थ्य समस्या सृष्टि हो पारे। विद्यार्थी सफलता लाभ करेंगे। दिनटी को सुखमय करने को प्रातः काल राशि तेल दीपटी हनुमान पाखे जलाई हनुमान चालीसा और बजरंग बाण पाठ करंतु। कन्या राशि, द्वादश चंद्रमा रवि नक्षत्र राहु प्रभाव में संचरण करेंगे। वृथा व्यय करंतु नहीं। पूर्व समस्या उग्र रूप धारण कर। गुप्त कथा कहारी आगे प्रकाश करंतु नहीं। पारिवारिक एवं व्यवसाय कार्य में यात्रा करिपारंती। राजनैतिक और सामाजिक क्षेत्र में व्यस्त रहिबे। दाम्पत्य जीवन सुखमय। विद्यार्थी मानकर मन अशांत रहिबो। दिनटी को सुखमय करने को प्रातः काल शिव रुद्राष्टकम पाठ करंतु। तुला राशि, एकादशस्थ चंद्रमा रवि नक्षत्र कुलदेवता प्रभाव में संचरण करेंगे। यात्रा सावधानता अवलंबन करंतु। क्रोध ठारू निजक दूरे रखंतु। व्यावसायिक क्षेत्र में विस्तार लाभ कर। वृथा व्यय करंतु नहीं। अटकी अर्थ फेरस्त पाइबे। पूर्व करज को नहीं चिंतित रही पारंती। वैवाहिक
ବିଚାରରେ ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା ପାଇଁ ବିଳମ୍ବ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ। ଦିନଟିକୁ ସୁଖମୟ କରିବାକୁ ପ୍ରାତଃ କାଳରେ କୁଳଦେବତାଙ୍କୁ ଆରାଧନା କରନ୍ତୁ। ପିଛା ରାଶି ଦଶମସ୍ତ ଚନ୍ଦ୍ରମା ରବିଙ୍କ ନକ୍ଷତ୍ରରେ ପ୍ରଭାବରେ ସଞ୍ଚରଣ କରିବେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସହଯୋଗ ମିଳିବ। ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଓ ଧାର୍ମିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆଗ୍ରହ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ଆକସ୍ମିକ ଧନ ଲାଭ ହୋଇପାରେ। ବୁଝି ବିଚାରି ପୁଞ୍ଜି ନିବେଶ ଲାଭଦାୟକ ହେବ। ପାରିବାରିକ ସହଯୋଗ ମିଳିବ। ପିତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଦିନଟିକୁ ସୁଖମୟ କରିବାକୁ ପ୍ରାତଃ କାଳରେ ଶିବ ରୁଦ୍ରାଷ୍ଟକମ୍ ପାଠ କରନ୍ତୁ। ଧନୁରାଶି ନବମସ୍ତ ଚନ୍ଦ୍ରମା ରବିଙ୍କ ନକ୍ଷତ୍ରରେ ଶନିଦେବଙ୍କ ପ୍ରଭାବରେ ସଞ୍ଚରଣ କରିବେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଏକାଗ୍ରତା ସହିତ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ପିତାମାତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଛୋଟ ଛୋଟ ସମସ୍ୟା ବାଧା ଉତ୍ପନ୍ନ କରିବ। ଯାତ୍ରାରେ ସାବଧାନତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ଯାନବାହନ ଚଳାଚଳରେ ସାବଧାନତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ ମଧୁରତା ଭାବ ସୃଷ୍ଟି ହେବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଦିନଟିକୁ ସୁଖମୟ କରିବାକୁ ପ୍ରାତଃ କାଳରେ ହନୁମାନଙ୍କ ପାଖରେ ରାଶି ତେଲରେ ଦୀପଟିଏ ଜଳାନ୍ତୁ। ମକର ରାଶି ଅଷ୍ଟମସ୍ତ ଚନ୍ଦ୍ରମା ରବିଙ୍କ ନକ୍ଷତ୍ରରେ ଶୁକ୍ରଙ୍କ ପ୍ରଭାବରେ ସଞ୍ଚରଣ କରିବେ। ଭାଗ୍ୟରେ ଉଦୟ ଘଟିବ। ଆସୁଥିବା ବାଧା ଦୂର ହେବ। ଅଚାନକ ଧନ ଲାଭ ହୋଇପାରେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ବୃତ୍ତି ବ୍ୟବସାୟରେ ସଫଳତା ଲାଭ କରିବେ। ପୂର୍ବରୁ ଥିବା ମାଲି ମକଦ୍ଦମା ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବ। ଚୁଗୁଲିଆଙ୍କ ଠାରୁ ସାବଧାନତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ଖାଦ୍ୟପାନୀୟରେ ଯତ୍ନ ନିଅନ୍ତୁ। ଦିନଟିକୁ ସୁଖମୟ କରିବାକୁ ପ୍ରାତଃ କାଳରେ ରାଶି ତେଲରେ ଦୀପଟିଏ ଜଳାଇ ହନୁମାନଙ୍କ ପାଖରେ ହନୁମାନ ଚାଳିଶା ଓ ବଜରଙ୍ଗ ବାଣ ପାଠ କରନ୍ତୁ। କୁମ୍ଭ ରାଶି ସପ୍ତମସ୍ତ ଚନ୍ଦ୍ରମା ରବିଙ୍କ ନକ୍ଷତ୍ରରେ ରାହୁଙ୍କ ପ୍ରଭାବରେ ସଞ୍ଚରଣ କରିବେ। ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ଯୋଗ ରହିଛି। ପୂର୍ବରୁ କରୁଥିବା ପରିଶ୍ରମର ଫଳ ଲାଭ କରିବେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଛୋଟ ଛୋଟ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ବୃଥା ବ୍ୟୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ବ୍ୟବସାୟିକ କ୍ଷେତ୍ରରେ କଠୋର ନିର୍ଣ୍ଣୟ ନିଅନ୍ତୁ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ। ଦିନଟିକୁ ସୁଖମୟ କରିବାକୁ ଶିବ ରୁଦ୍ରାଷ୍ଟକମ୍ ପାଠ କରନ୍ତୁ। କାଳପୁରୁଷର ଶେଷ ରାଶି ମୀନ ରାଶି ଷଷ୍ଠସ୍ଥ ଚନ୍ଦ୍ରମା ରବିଙ୍କ ନକ୍ଷତ୍ରରେ ଶୁକ୍ରଙ୍କ ପ୍ରଭାବରେ ସଞ୍ଚରଣ କରିବେ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଛୋଟ ଛୋଟ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ବିବାଦ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ନୂତନ ଯୋଜନା କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇପାରେ। ମଧୁର ବାଣୀ ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତୁ। ଯାତ୍ରା ସ୍ଥଗିତ ରଖନ୍ତୁ। ଶତ୍ରୁତା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ଦିନଟିକୁ ସୁଖମୟ କରିବାକୁ ପ୍ରାତଃ କାଳରେ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତୁ। ଏ ଥିଲା ମେଷଠୁ ମୀନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 12ଟି ରାଶିର ରାଶିଫଳ। ଯଦି ଦୈନିକ ରାଶିଫଳ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ନମସ୍କାର। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।